शेख अयाज़ जो नज़्म ॿुधायां अॼु जी शाम खे तव्हां सभिनी खे डेडिकेट कयां। सम्झे चाहे संसार थींदी शाम शफ़क़ छाईंदी छोली छोली झलका ॾींदी कुझु माठीणा झीणा झीणा वींदी गीत नदी ॻाई पग पर खोले ॿोली ॿोले बस तुरी वींदा बेपार हिक ॿिए खां थी वींदा धार सम्झे चाहे संसार तुंहिंजो फ़क़ में रुलंदे रुलंदी साथी ॻोली नेद घुलंदी पोइ वाह सरड़ जी घुलंदी छटवा बीजा खेत चणे जा भरवा पाणी सां टिमटार दाणे मां थींदो अंबार सम्झे चाहे संसार थींदा सावण जा वसकारा पल पल ईंदा यादि प्यारा कारियूं रातियूं ऐं बरसातियूं गजंदा बादल कारा कारा छाईंदो जुड़ वसंदी कुड़कुड़ बूंदूं किरंदे थींदियूं हार का बि न लहंदी कंहिंजी सार सम्झे चाहे संसार खनपल तुंहिंजो मुंहिंजो मेलो रूह घड़ीअ लाइ ॾींदो रेलो सभु इतफ़ाक़ी कुझु न बाक़ी तूं बि अकेली मां बि अकेलो ही मां ॾाण सभु कुझु ॼाण सभु कुझु चांडो की ऐं प्यार इन खां अॻिते यादगार सम्झे चाहे संसार आहे विश्व साॻी दुनिया ऐं दोज़ख निभागी दुनिया इहे सम्झण जी ॻाल्हि आहे विश्व साॻी दुनिया ऐं दोज़ख निभागी दुनिया जंहिंजे माणी सासा राणी जंहिंजे आहे त्यागी दुनिया साजो ॼाणी ॼाणी वाणी पातो वाने दुख जो हार सिद्धि वेझो आदिलदार सम्झे चाहे संसार। Thank you.